मां शुक्रगुज़ार आहियां तव्हांजी मोहबत जो, खलूस ऐं मान जेको तव्हां ॾिनो हिते घुरायो। साईं ॾाढी हिकिड़ी सुठी ॻाल्हि कई त पुलिस जी जेका परफॉर्मेंस आहे न सभिनी खां बहितर ऐं मज़बूत हुजण लाइ ज़रूरी आहे त उनजो कॉन्स्टेंट इंटरेक्शन रहे, राब्तो रहे। ऐं मां कोशिशि कंदो आहियां त हूअं त चलो व्हाट्सअप ते कॉलम ते ॿिए तरीक़े सां थिए, पर जेका शहरी एक्शन कमेटी आहे तव्हांजी उन्हनि सां ख़ुशूसी तौर ते राब्ते में हुजे। हिकिड़ी ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां विदाउट एक्ज़ेजरेशन, ऐं तव्हांजी तारीफ़ न आहे, पर मां 9 ज़िला करे चुका आहियां। मुख़्तलिफ़ तंज़ीमूं मिलियूं मुख़्तलिफ़ शहरनि में, हैदराबाद बि, सखर बि, जयपुर हुयो, मुशरफ हुयो, जेके बि हुयो। पर तव्हांजी जेका शहरी एक्शन कमेटी जाम शुरू आहे, मां इन खां बहितर कंहिंखे न रब नवाज़ ॿुधायो त मां वाक़ई 11 महीना मूंखे थी विया, न मां काॾे वियो आहियां, न कंहिं पार्टिसिपेशन थी आहे। पर जीअं ॿुधाई मां चयो मुंहिंजे लाइ प्राउड जी ॻाल्हि आहे। तव्हां सम्झो था त हे शायदि को मुंहिंजो अचणु थियो, पर तव्हांजी महिरबानी आहे जो इनवाइट कयो। शेख अब्दुल्ला साहब जॾहिं आयो लास्ट टाइम मोहरम जी मीटिंग में, त उन वक़्तु इहा ॻाल्हि हले थी क्राइम जी। उन्होंने कयो त क्राइम हमेशह अगरि रहंदो, 2 इंसान आया, हिकिड़े ॿिए खे मारे छॾियो, उन वक़्तु ई पहिरियों क्राइम थी वियो। हमेशह ॾिसबो आहे कंपेरेटिव फिगर। असां बि जॾहिं क्राइम मीटिंग कंदा आहियूं त पुठे साल ई ॾिसंदा आहियूं त हेतिरा मर्डर थिया, हेतिरी मोटरसाइकिलूं चोरी थियूं, हेतिरियूं खुरियूं थियूं, हिन वक़्तु छा सिचुएशन आहे। ज़ीरो किथे बि नथो थी सघे, पर अलहमदुलिल्लाह मां तव्हांखे ॿुधायां भई उहो ई जाम शुरू हुयो जिते महीने में 20-22 मोटरसाइकिलूं चोरी थियूं, लम्स थियो, सुसाइटी थियूं, RBB कॉलोनी थी, यूनिवर्सिटी जे ॿाहिरां। माना तव्हांखे तमामु घणी बहुतात मिलंदी। ये तव्हांजी महिरबानीअ सां, अलाह साईं जी महिरबानीअ सां, तव्हांजी गाइडेंस रही आहे जो असांजी शइ खे काफ़ी हद ताईं कंट्रोल कयो। शहरी एक्शन ॻाल्हि साईं हिन हंध ते जुआ थी हले, हिन हंध ते गुटको मैनपुरी तो विकामजे, हिते चर्च थो हले, महिरबानी करे कंट्रोल कयो। ऐं मां विदाउट विदाउट इन्वेस्टिगेशन एसओपी खे चवंदो आहियां त हिननि शहरी एक्शन कमेटीअ जे मेंबर्स जे तरफ़ां ईंदी आहे त इहा ख़बर सची हूंदी, वञी हिते एक्शन करे हिनखे रोकियो, इन जे ख़िलाफ़ु एक्शन कयो, ऐं 99% उहा इंफॉर्मेशन सही हुई। मां सिर्फ़ु हिकिड़ी गुज़ारिश कंदुसि त मुंहिंजा हथ मज़बूत कयो। कमी बेशी कोताही हर हंधि थींदी रहंदी आहे, मुंहिंजे सिपाही खां बि थींदी, ऑफिसर्स खां थी सघे मूंखां बि थी वञे, रवैये में थी वञे, परफॉर्मेंस में थी वञे, पर इंसान खे इंकरेज करण सां, उनखे बहितरी जी तरफ़ करण सां शयूं सुठियूं थींदियूं। हे फोरम मां तव्हांजो जीअं मसइला मसाइल तव्हां हमेशह खणी बि आयो, अॼु इंकरेजमेंट लाइ, हौसला अफ़ज़ाई लाइ असां घुराए थो, ईअं ई मां चवंदुसि त फ्यूचर में बि रहे। क्रिटिसिज़म बि ज़रूरी आहे, पर हुन सां हौसला अफ़ज़ाई बि ज़रूरी आहे। हमेशह नेगेटिविटी आहे न, उहो इंसान खे, ॿार खे बि तव्हां कंदा रहंदो न, बाबा तूं जे जॾो आहे, नथो पढ़े, हे आहे फलाणो, उहो उन किरदार में हलियो वेंदो आहे। पुलिस जी बि बदकिस्मतीअ सां छा आहे, जो जेको तारीफ़ कंदो आहे चवंदासीं हिन सां मिलियल आहे, अलाए को ख़ुशामद थो करे, असां ॾे को न ॾिसंदो आहे। असां तव्हांजी हौसला अफ़ज़ाई, तव्हांजी तारीफ़ लाइ यकीन मञो तमामु घणो असां ईगरली उन शइ खे ॾिसंदा आहियूं त को अचे, अगरि को सुठो कमु कयो आहे त उनजी ज़रूरु एप्रिसिएशन थियणी घुरिजे, इन सां हौसला अफ़ज़ाई थींदी आहे। क्रिटिसिज़म बि ज़रूरु हुजे, अगरि किथे को असांजो ऑफिसर जवान कंहिं ग़लति कम में मुलविस आहे, कंहिं क्राइम खे हार्बर करे थो, उनजी पासदारी करे थो, उन ते बि ज़रूरु तव्हां पॉइंटेशन कयो। इंशाअल्लाह ताला मां यकीन थो ॾियां त का बि जेको तव्हांजी तरफ़ां का इंफॉर्मेशन ईंदी, अगरि तस्दीक याफ़्ता हूंदी त हुन ऑफिसर जवान जे ख़िलाफ़ु बिल्कुलु एक्शन थींदो ऐं हुन ख़िलाफ़ु कार्रवाई थींदी। मां रब नवाज़, शेख अब्दुल्ला साहब, मीर जी, तव्हां सभिनी जी, जमील लगारी साहब जी, तमामु सभिनी साथियुनि जी तमामु घणी महिरबानी, तव्हांजी गाइडेंस जी, तव्हांजी हौसला अफ़ज़ाई जी। ऐं मां फैमिली वांगुरु कंदा आहियूं। तव्हां त चवंदा आहियो मेंबरशिप ॾियणी नहीं, पर मां पाण जाम शुरू वारो महसूसु कंदो आहियां। हिन ई दर्सगाह में पढ़ियासीं, मेरान यूनिवर्सिटी में पढ़ियासीं, हिननि ई दर्सगाह में पोइ अचणु वञणु थियो, असांजे उस्तादनि जे मक़ाम ते पहुता आहियूं, उन्हनि जी महिरबानी। उहे हिते रहनि था, पढ़ाइनि था, मां त पाण हिन खे ओन कंदो आहियां। मां पाण हैदराबाद जो रहिवासी आहियां, हैदराबाद ऐं जामशोर को परते न आहे,
मां पाण हिनखे घर वांगुरु पंहिंजे शहर वांगुरु तस्लीम कंदो अला कंदो इनशा ताला। पोस्टिंग थियण खां पोइ बि जॾहिं हिते ईंदुसि त कम से कम जीअं सुठनि लफ़्ज़नि में नवाज़ भाउ तौक़ीर खे यादि कयो त मां बि इहा कोशिशि कंदुसि पंहिंजे अमलनि सां पंहिंजी परफॉर्मेंस सां ईअं ई कोट थिया। अचण वारे ऑफिसर खे ॿुधायो त साईं जो पुठियो ऑफिसर हो त उन परफॉर्मेंस जा सुठा स्टैंडर्ड सेट कयो। मुंहिंजे लाइ इहा तमामु वॾी अचीवमेंट थींदी, तमामु वॾी इहा मुंहिंजे लाइ इहो अहसासु थींदो त हिते वञण खां पोइ बि बहितर तरीक़े सां मां हिते यादि कयो। तव्हां सभिनी साथियुनि जी तमामु घणी महिरबानी। इनशा ताला राब्ते में रहंदासीं। जेके तव्हां मुंहिंजा हथ मज़बूत कया आहिनि, जेके इंफॉर्मेशन ॾिनी आहे उहो तसलसल ज़रूरु कान आहे।